कौशल्या के नंदन मैं करहूँ तोर वंदन, कौशल्या के नंदन मैं करहूँ तोर वंदन। पाँव के धुर्रा तोर, पाँव के धुर्रा तोर, मोर माथ के चंदन। जय हो, जय हो, जय हो, जय हो, मोरे राम रघुनंदन। जय हो, जय हो, जय हो, जय हो, मोरे राम रघुनंदन। माटी मोर महतारी के जम्मो दर्शक देखइया मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। माटी मोर महतारी के दर्शक गण मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया, मैं डॉक्टर संतोष साहू, एलआईसी वेल्थ मैनेजर। तो भैया, आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भैया, आपके परिचय बतातेव, कहाँ रहिथव अउ का नाम हे, का काम करथव, तेला बतातेव भैया, आपके परिचित ला। ऐसे तो मोर पुराना गांव लासा टोला हे जी। मगर फिलहाल अभी तो आप बता हव, रामनगर वार्ड नंबर 1 कवर्धा में दुर्गा मंदिर के पास मोरो घर हे, कौशिक फर्नीचर शोरूम हे मोर। जी। अउ ये सब काम ल लेके लइका मन ल पढ़ाए के नाम से गांव से छोड़ के हमन ह कवर्धा आए रहे हमन। जी, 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 जी। हाँ, जी। अउ काम तो वही चलत हे फर्नीचर दुकान में। जी, जी। तो भैया, माटी मोर महतारी में आप मन ला स्वागत हे। अउ मैं ये आपसे कुछ प्रश्न करना चाहत रहे हूँ भैया, आप दुकानदारी के अलावा अउ कुछ गीत संगीत, भजन, फिल्म या ऑर्केस्ट्रा वगैरह में घलो काम करथव का? हाँ। जी, जी। करथव, भजन भी गाथव, जी। तबला भी बजाथव, जी। ऑर्केस्ट्रा भी म जात रहेंव, अच्छा। झांकी भी कार्यक्रम जगराता के चलथे। जी। पहली छत्तीसगढ़ी प्रोग्राम में भी जात रहेंव, मगर मोर शुरुआत संगीत ह रामचरित मानस से ही होए हे। अच्छा, अच्छा। हाँ, अच्छा, रामचरित मानस से जेन चलत हे तेन ह, जी। वही। तो रामविलास कौशिक जी, हम आपसे जानना चाहबो कि कला के क्षेत्र में आप कैसे आए? एकर पहले कोनो आपके पीछे रहिस हे कि आप ये क्षेत्र में कैसे आए, बताओ। ऐसे बहुत अच्छा प्रश्न पूछे कौशिक जी आप। का हे, मैं ह मोर पूर्वज में, मतलब मोर मामा जो सबसे पहले रहिस हे, संगीत से वो जुड़े रहिस हे। हाँ। अउ वो ह छांटा के रहवइया रहिस हे, मगर अब वो ह फिलहाल लासा टोला में मोर यहाँ रहत रहिस, जब से बचपन में देखेन त वो हारमोनियम वगैरह बजात रहिस हे। ओखर साथ साथ मोर बड़े भाई रहिस जो राम कुमार कौशिक जी, वो ह सिखाइस ओला, ओला देख के मोर ललक लगिस। वो कार्यक्रम में भी जात रहिस हे। ओला पहली मैं तबला बजाए ल सीखे ओखर साथ, तबला बजाए के साथ वो गायन जे करत रहिस मामा ह, वो कहिस, "आपकी आवाज अच्छा है।" तो यही मोर मतलब परिवार में मामा अउ बड़े भाई जेन रहिस हे, वो ह मोर गुरु हे मान के चल संगीत के, ओखरे माध्यम से ही मतलब मैं सीखे हूँ। मतलब बड़ों मन के देख के आपके धीरे धीरे एक प्रति रुझान होइस। हाँ, रुझान होइस। कौशिक भैया जी, आप बतात हव के झांकी मंडली में जाथन करके, तो झांकी मंडली में आप कार्यक्रम करथव कि भजन कीर्तन बस गाथव कि वहाँ झांकी दिखाथव आप मन ह? हाँ, दोनों होथे ओमा। अच्छा। हाँ, कुछ जस गीत भी रहिथे अउ जस गीत के साथ साथ कुछ भाव जे झांकी लइका मन दिखाथे। अच्छा, अच्छा। वो भी रहिथे, मतलब मंच प्रस्तुति में। जी, जी, जी। हाँ, मतलब दोनों चीज होथे ओमा। अच्छा। भजन भी गायक होथे जी। अउ झांकी भी प्रस्तुति होथे। अच्छा, दोनों होथे। हाँ। जी, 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 जी। तो रामविलास कौशिक जी, हम आपसे ये जानना चाहबो, कला के क्षेत्र में आप जुड़े हव, हाँ। तो छत्तीसगढ़ी प्रोग्राम चलात हव या मानस मंच चलात हव, ओला हमर दर्शक देखइया मन ला बतातेव। हाँ, बहुत अच्छा पूछे कौशिक जी आप। का हे, मानस मंच अभी फिलहाल में हमर चलत हे। अउ श्री राम भक्ति संदेश मानस परिवार रामनगर कवर्धा के नाम से चलथे मानस परिवार ह अपन, अउ सात-आठ झन के ग्रुप हे अपन मानस मंच में। ऐसे अउ ऐसे प्रस्तुति छत्तीसगढ़ के लगभग 30 जिला के आसपास प्रस्तुति दे चुके हन हमन ह। हाँ। तो आप मन मानस मंच के बढ़िया से कोनो अच्छा से गीत हमर दर्शक मन ला सुना देतेव गुनगुना के। हाँ, ठीक है ना। कौशल्या के नंदन मैं करहूँ तोर वंदन, कौशल्या के नंदन मैं करहूँ तोर वंदन। पाँव के धुर्रा तोर, पाँव के धुर्रा तोर मोर माथ के चंदन, जय हो, जय हो, जय हो, जय हो, मोरे राम रघुनंदन। जय हो, जय हो, जय हो, जय हो, मोरे राम रघुनंदन। तोर देय जिंदगी एला तहीं चलाबे, गुन गाहूँ नाम के तोर दास बना ले। तोर देय जिंदगी एला तहीं चलाबे, गुन गाहूँ नाम के तोर दास बना ले। बार बार गोहरावां, बार बार गोहरावां तोर चरण में नमन। जय हो, जय हो, जय हो, जय हो, मोरे राम रघुनंदन। जय हो, जय हो, जय हो, जय हो, मोरे राम रघुनंदन। गजब, गजब, बहुत बढ़िया, रामविलास जी, आप ना भक्तिमय गाना सुनाए, बहुत दिल गदगद हो गे। त कौशिक जी, मैं आप ला एक ठन चीज पूछना चाहत रहे हूँ। हाँ। आपके फर्नीचर के दुकान घलो हवय। हाँ। अउ आप गीत संगीत में घला जात हव। हाँ। है ना? अउ आप बहुत सारा तमाम काम करत हव। हाँ। त ये दोनों चीज ला एक साथ कैसे मैनेज कर लेत हव? का हे, अब एमा संगीत ह ऐसे हर झन के जीवन में कुछ न कुछ रहना चाहिए। जी, जी, जी। हाँ, रामचरित मानस में भी लिखा है। जी, जी। बारी मथे घृत होत है, तेकता ते बरु तेल। जी, जी। बिन भाव न तरही, ये हा सिद्धांत अपेल। मतलब तैं कुछ भी कर ले, जी। कलयुग के बात ये है, जी। ओमा तुलसी बाबा जी लिखे हैं, बिना जेन भजन नहीं करही, जेन गुनगुनाही नहीं, ओखर जीवन हा ये कलयुग से भवपार नहीं हो सके। यही सिद्धांत ल लेके मैं एक काम ला दुकानदारी बैठ के ना समय निकाल लेथंव। जी। और भगवान की इच्छा, समय निकल जाथे। जी, जी। और समय जैसे निकलिस ना तो सब साथी मन ल बुला के प्रस्तुति देवत रहिथन। जी, जी, जी। वही बहाना आप मन के मानस परिवार में भक्ति भजन हो जाथे। हाँ। और सहरानी आपके काम है। हाँ। हाँ, ये दोनों काम हो जाथे, बढ़िया। अच्छा, आप बोले, बहुत अच्छा लगिस कौशिक जी कि आप भजन कीर्तन बिना बेड़ा पार नहीं होवय। हाँ। बहुत अच्छा है। और गोस्वामी तुलसीदास ह घला कहिथे, हाँ। है ना, जेन मनखे में हाँ। राम के नाम नहीं है, हाँ। वो मनखे बेकार है। बेकार है। और जेन सब्जी में कहूँ नमक घलो नहीं है, हाँ। वो सब्जी घला बेकार है। घलो बेकार है। खूबे बहुत बढ़िया हीरो दिखत है। हाँ। और राम नाम ला नहीं जाना है। नहीं जानत है। तो मनखे हा बने दिखत हे, तभो बेकार। तभो बेकार। हैं? हाँ, हाँ। है ना? हाँ। अउ खूब महल बना रहे हस, हाँ। अउ तोर घर में दरवाजे नहीं है, दरवाजे तभो बेकार है। हाँ। तो बहुत अच्छा लगिस। अउ मैं आप ला कहत रहे कौशिक जी, एकर अलावा अउ खेती बाड़ी के काम घलो देखत हव? हाँ, खेती बाड़ी भी काम देखत हव। जी, जी। खेती बाड़ी से पूर्वज मन बना है, वही ला, खैर मेहनत के काम तो हमन नहीं करें, सिर्फ देख रेख बस। जी। ऐसे करत रहिथन, जात रहिथन, सुबह जाके देखना जी। और शाम के, दोपहर के जतका बेर समय जैसे निकाल लेथन समय समय, काय पूर्वज अउ मतलब जीवन जिए के वो दायनी है धरती माता है। जी, जी, जी। और वही धरती माता के सेवा करके किसानी अपन चलत रहिथे। जी, जी, जी। भुतियार लगा लेथव। हाँ। आपके जरिए ओहू मन ला काम मिल जाथे। ओहू मन ला काम मिल जाथे, हाँ। जी, जी, जी। और कौशिक जी, हमर चैनल के नाम है माटी मोर महतारी। हाँ, बहुत सुघर नाम रखे। आप मन ह कहत हो कि माटी मोर महतारी काबर रखिस, अउ कुछु काबर नहीं रखिस। हाँ। त कौशिक जी, माटी मोर महतारी रखे के, चैनल रखे के एक ठन मकसद है कौशिक साहब, का कि हमन ह माटी में आए हन। हाँ। अउ ये शरीर ह घलो माटी हे। माटी हे। अउ जाबो तेनो माटी। तेनो माटी। त हमर माटी मोर महतारी, माटी हमर दाई हे, माटी हमर ददा हे, अउ माटी म आए हन, माटी म घलक जाबो। जाबो। एखर सेती माटी मोर महतारी चैनल के नाम रखे हन। ये चैनल म आप मन ला बिल्कुल बहुत बहुत स्वागत अउ अभिनंदन हे। आपो मन ला बधाई हे भाई डॉक्टर साहब। जी, जी। हाँ, बहुत बधाई हे आप मन ला, काबर अउ बड़ सुघर नाम रखे हो आपके चैनल के, माटी मोर महतारी। जी, जी, जी। पुराना सियान मन के कहती घलो रहिस हे बढ़िया, जी। माटी के ओढ़ना, माटी के जिठौना, जी। इही म आहन बाबू, इही म जाना है। पुराना सियान मन के जो हाना रहिथे, जी, जी, वो ह सोचबे ना तो परिवार जिए के कला भी सिखाथे, कैसे जीवन जीना है, कैसे शब्द बोलना है, एकर पूरा प्रेरणा स्रोत है। जी। और ये माटी मोर महतारी काबर भारत देश में भी ऐसे कई ठो देश है। जी। है नी? देश में कई ठो देश है, जैसे भारत माता के नाम रखे। हाँ। और भारत माता में राज्य भी अनेक है, 28-29 राज्य बन चुके हैं। हाँ, हाँ। है नी? तो छत्तीसगढ़ महतारी ला ही महतारी के दर्जा दे हे। जी, जी, जी। त माटी मोर महतारी, मतलब छत्तीसगढ़ महतारी और ये माटी मोर महतारी है, दोनों जन बहुत बढ़िया है। जी। ये माटी के सेवा करे बर बहुत बढ़िया रखे चैनल मन के। जी। और आपके चैनल बहुत सुघर लगिस मोला। जी, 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 जी। माटी मोर महतारी के बारे में आप बहुत बढ़िया विषय चर्चा करे हो। हाँ। अच्छा लगिस हे। अच्छा, दूसरा बात ये कहत रहे कौशिक जी, माटी मोर महतारी में अभी हमन लगातार 15 दिन तक के चैनल में आप जैसे कलाकार मन से गीत संगीत के साथ में मुलाकात होवत हे। हाँ। और ओमन ला आप आए, बाहर आए, आप आए, बहुत अच्छा लगिस हमर चैनल में। और दर्शक मन ला अउ बताना चाहबो कि दर्शक बैठे हे, आप ज्यादा आपके समय ना करते हुए दर्शक मन ला एक आध ठन भजन ला गुनगुना के गोठी बता देते हो। अच्छा, भजन अउ गाए चले लगे। जी, जी, कम से कम एक आध ठन। गदगद हो जाए। हाँ, ठीक। एक आध ठन। चलो, केवट प्रसंग के एक ठो बड़ सुघर मैं सुना देत हूँ आप मन के बीच में। जी, जी। हाँ। जेन एल्बम में चलत होही आपके। हाँ, यूट्यूब चैनल में भी ये नरेंद्र सरगम के जेन, जी, चैनल चलत कौशिक जी के, नरेंद्र, जी, कौशिक जी के। जी, जी, जी। सरगम चैनल आपके में। नया गीत आया है। हाँ, नया गीत है। जी, बहुत बढ़िया। नया गीत है। चोला गदगद हो जही मोर वाले गीत है। जी, जी, जी। हाँ। हे राम, चोला गदगद होही मोर, कुंवर पाँव ला धोवन देना तो। हे राम, चोला गदगद होही मोर, कुंवर पाँव ला धोवन देना तो। कठवा के डोंगा मोर जिए के सहारा ये, एखरे ला चलथे मोर घर के गुजारा ये। कठवा के डोंगा मोर जिए के सहारा ये, एखरे ला चलथे मोर घर के गुजारा ये। बहुत बहुत धन्यवाद कौशिक साहब, बहुत बढ़िया लगिस। ऐसे लगत हे राम भगवान आइस हे अउ केवट ह ओखर गोड़ हाथ ला धोवत हे, तैसे घलो लगिस हे। हाँ। बहुत अच्छा लगिस, बहुत बढ़िया लगिस कौशिक साहब। पल के लिए हम मंत्रमुग्ध हो गए, बहुत बढ़िया भजन। बहुत बढ़िया, बढ़िया। काहे भजन रामचरित मानस में जुड़े हवं तो गुनगुनात रहिथंव। जी। और दुकान में बैठे बैठे जैसे ग्राहक नहीं रहय। जी। मोर दुकान में ग्राहक नहीं रहय, तो भजन ला स्वयं लिखथंव मैं। अच्छा, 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 हाँ। अच्छा, अच्छा। जैसे कतको कलाकार हे, गाथे, छत्तीसगढ़ी गीत गाथे, ओखर डुप्लीकेट बनाथे, फिल्मी गीत गाथे, तेखर डुप्लीकेट बनाथे, और धरोहर के डुप्लीकेट बना के कई झन मन गाथे, बड़ सुग्घर लगथे सब। मगर मोर एक सिद्धांत बनाए रहे मैं कि मैं कैसेट के गीत के डुप्लीकेट ना बना के ये बहुत बढ़िया स्वयं बात। अपन लिखों और भगवान के तो गुणगान नाम अनेक हे, जैसे भी अपन हे, मैं टूटी फूटी लिखथंव। मतलब आप ला कॉपी पसंद नहीं? हाँ, कॉपी पसंद नहीं। ये बहुत बढ़िया बात। एक ठन चीज अउ हे, रामविलास जी, हाँ। जेन आप कॉपीराइट नहीं करो, बहुत बेहतर हे। हाँ। काबर, अगर कहीं मान ले जा, अपन मन से आप गाना अउ नाटक ला कहूँ बनावत हव, हाँ। लिखत हव, हाँ। तो दुनिया में ऐसे कोई व्यक्ति नहीं होही कि आपके दिमाग जैसे वो बनाए रहय। हाँ। तो आप कभू भी आप गाना और नाटक लिखत हव, तो आपके मन से उत्पन्न होवत हे। हाँ। तो वो कॉपी नहीं मिले कौशिक जी। हाँ। और मैं हा जम्मो कलाकार भाई मन ला देखथंव मैं हा, वो हा कॉपी तर्ज बनाथे, हाँ। कॉपी गाना बनाथे, कॉपी नाटक बनाथे, का मतलब ऐसन करे से? हाँ। है ना? ऐसा नहीं करना चाहिए। और हर कलाकार ला अलग-अलग अपन गाना गाना चाहिए, ताकि लगे हाँ। कि ऐसना गाना कभूच नहीं सुने हो। हाँ। ऐसे लगना चाहिए। अच्छा लगिस कौशिक साहब, आपसे मिलके बहुत बढ़िया। माटी मोर महतारी में आप आए हो, आपके बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत स्वागत है। भाई। बहुत बहुत बधाई हो। हाँ। और आप दोनों झन ला गाड़ा गाड़ा बधाई, डॉक्टर संतोष साहू और दिलीप कौशिक जी। बहुत खुशी से बहुत बढ़िया खुशी लगिस आपके चैनल में जेन आए था, बढ़िया। बहुत बढ़िया। बहुत गदगद हो गए मन, हाँ। माटी मोर महतारी मा आप ला तो शुरू से नाम ले सुने मोर जी, जी, जी। है ना? हाँ। ये यूट्यूब चैनल में आप ला बहुत बहुत बधाई हो, गाड़ा गाड़ा, खाड़ी खाड़ी, कोरी कोरी बधाई हो। आपो मन ले कोरी कोरी है ना? और अगले टर्म में आपसे मुलाकात करबो कौशिक साहब, बहुत बहुत धन्यवाद। जीवन जीव कर ही मुलाकात होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। माटी मोर महतारी आगे बढ़ते रहे। बढ़ते रहे। जय छत्तीसगढ़, जय जोहार। जय छत्तीसगढ़।